जय धरम। दोस्तों, अभी हम लोग घुघरी मांडर सरना स्थल से जो बच्चों का जो क्लास, जो सांसारिक जीवन व्यतीत करने के लिए जो सांसारिक ज्ञान है, यानी ज्ञान जो एक महान ज्ञान और महान सोच के साथ में हमारे बच्चे एक बहादुर, नेक, ईमानदार और सुंदर हो और आगे चल के यही बच्चे एक नेतृत्वकर्ता बने, सुंदर नेतृत्वकर्ता बने, लोभ, लालच, मोह, माया से ऊपर उठ के एक समाज में आज ज़रूरत है ऐसे तरह से नेतृत्व करने वाला आज हमारे बच्चे हो, इसलिए हम लोग सरना माँ से प्रार्थना करने के लिए यहाँ आए हुए हैं और सरना माँ से भी चाहेंगे कि यहाँ जितने भी बच्चे हैं उनका जो प्रार्थना है उनको स्वीकार करें। हम लोग पानी चढ़ाएंगे, उनको स्वीकार करें, दुआन है उनको स्वीकार करें और जो भी हम लोग विनती, भजन, प्रार्थना और प्रवचन करेंगे उसको स्वीकार करें और हम सभी में दिव्य ज्ञान प्रकाशित करें। तो चलिए हम लोग एक बार धरती माँ को प्रणाम करेंगे, फिर शुरू करेंगे। जय धरम। सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे चाला आयो, मानिम, मानिम, निंग्है मया, निंग्है मया, अकय रई, अकय रई, नीनिम, नीनिम, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, चंदो, चंदो, मन्ने मास, मन्ने मास, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतु, जिया जंतु, ए मनवारिन, ए मनवारिन, सिरजनर की, सिरजनर की, पोसा, पोसा, परदा, परदा, लगदय, लगदय। हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम इन्ना, एम इन्ना, निंग्है, निंग्है, छठी मूली नू, छठी मूली नू, छोटे छोटे, ख़द्दारिन, ख़द्दारिन, ओन्द्रार की, पढ़ाई, पढ़ाई, लिखाई, लिखाई, नन्ता, नन्ता, लगदम, लगदम। एम्है, एम्है, होरमर मइय्याँ, होरमर मइय्याँ, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके, और, और, एम्है, एम्है, होरमर गही, होरमर गही, जिया नू, जिया नू, दव लेखा, दव लेखा, महान, महान, सोच, सोच, चिके, चिके, और, और, जिया नू, जिया नू, जितना भी, जितना भी, दुख रई, दुख रई, तकलीफ रई, तकलीफ रई, अदिन, अदिन, तरकुटी, तरकुटी, ननके, ननके, सोच नू, सोच नू, महान, महान, सोच, सोच, चिके, चिके, विचार नू, विचार नू, महान, महान, विचार, विचार, चिके, चिके, सकारात्मक, सकारात्मक, सोच, सोच, होरमा, होरमा, ख़द्दर मइय्याँ, ख़द्दर मइय्याँ, एम्है मइय्याँ, एम्है मइय्याँ, चिके, चिके, और, और, एम्है, एम्है, जिया नू, जिया नू, कया नू, कया नू, विचार नू, विचार नू, भाव नू, भाव नू, दिव्य, दिव्य, तरंग ही, तरंग ही, ऊर्जा, ऊर्जा, प्रवेश, प्रवेश, ननके, ननके, ताकि, ताकि, एम, एम, होरमम, होरमम, दव लेखा, दव लेखा, हमेशा, हमेशा, हँसी, हँसी, खुशी, खुशी, रअर की, रअर की, निंग्है, निंग्है, नामे, नामे, नना, नना, ओंगोम, ओंगोम। इन्ना, इन्ना, एम, एम, ख़द्दारिन, ख़द्दारिन, ओन्द्रकम, ओन्द्रकम, और, और, निंग्है, निंग्है, खेड्ड मूली नू, खेड्ड मूली नू, ओन्द्रार की, ओन्द्रार की, धरम गही, धरम गही, ज्ञान, ज्ञान, चिआ, चिआ, लगदम, लगदम। एमा गे, एमा गे, एम्है, एम्है, समाज नू, समाज नू, होरमा, होरमा, आलर, आलर, ई, ई, नलखन, नलखन, प्रेरित, मना नेका, मना नेका, और, और, अपन अपन, अपन अपन, सरना नू, सरना नू, एन्ने लेखम, एन्ने लेखम, होरमर, होरमर, अगुवाई, अगुवाई, नना गे, नना गे, पहाल, पहाल, नन्ना नेका, नन्ना नेका, अन्ने, अन्ने, कृपा नना, कृपा नना। हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम नदाम, एम नदाम, आल ख़द्दम गही, आल ख़द्दम गही, बिनती, बिनती, मेना, मेना, अरा, अरा, एम मइय्याँ, एम मइय्याँ, एख़ मना, एख़ मना। जय धर्मे, जय धर्मे, जय सरना, जय सरना।